मुझ्या कवितेचे नाव जावन आसा आमचे जीवन. कवी मानेस्त सुरेश सलडाना, साकलेशपूर. साकल जातस उठोन देवाक नमन करून, साकल जातस उठोन देवाक नमन करून, मम्मीन दिल्ले खाऊन पाटीर वजे वोवून येता इस्कलाची वाट धरून. मम्मीन दिल्ले खाऊन पाटीर वजे वोवून येता इस्कलाची वाट धरून. आसात आमकां साबार सब्जेक्ट शिकोवंक, सांगाता ड्रॉइंग क्राफ्ट करूंक. आसात आमकां साबार सब्जेक्ट शिकोवंक, सांगाता ड्रॉइंग क्राफ्ट करूंक. ना वेळ इश्टा लागीं उलोवंक, आशा जाता दीसभर खेळून आसोवंक. ना वेळ इश्टा लागीं उलोवंक, आशा जाता दीसभर खेळून आसोवंक. दितात मस्त होमवर्क, ना वेळ करूंक हाऊसवर्क. दितात मस्त होमवर्क, ना वेळ करूंक हाऊसवर्क. खेळोंक आमकां आपयता मुकलें पार्क, खेळोंक आमकां आपयता मुकलें पार्क. घरची म्हणटात हाडये शडीत मार्क, घरची म्हणटात हाडये शडीत मार्क. मम्मा डाडाच्या मिनातेक हांव केदींच करची ना बादाक. मम्मा डाडाच्या मिनातेक हांव केदींच करची ना बादाक. सडीत चीत दितली मुच्या शिकपाक, पावतली एक दीस उंचायेक. सडीत चीत दितली मुच्या शिकपाक, पावतली एक दीस उंचायेक. देव बरें करूं.